की करे? अखबार पढ़ूं। तेरे बाप दादो ही कदी अखबार पढ़्या है? हाकड़ी अखबार ले परी न बेगी। ओए माँ। ले, आलू न लसण, आलू बोट दे न लसण सोल दे, हाग रोंद दे। जे हाग नी रोंदे न तो ई हागी साकुड़े नाक बाड़ दूंला तेरो। ए लो, आज भळे आलू री सब्जी रोंदी। लारले 15 दिनों आलू री सब्जी बणे घर में। ए भगवान, वो पूरो आलू रो कटियो क्यों लायो? नी पूरा होवे, नी जिन छूटे। ए नींबे, नींबे घरूं तळिया एड़ा है। रोज मेरी गजबन गोरी नाका करे। कहीं न कहीं और देन होती रे। होणे का नी है। हाँ, की है? हमणे घर में लारले 15 दिनों आलू रो हाग बणावो। ओ आलू रो हाग खा खा मेरो पेट हो गयो, मूं डाबरी हो जूं। ओ आलू रो हाग बणाणो कद बंद करी? मैं थने थारो कियो के थे आलू कटियो लेन आओ। जित्ती तक बे आलू खूटी नी, बित्ती तक हूँ आलू रो हाग ही बणाऊं। एन बे ढोणी बाहर हती गई को फेंकीजे, बांऊं रिपिया लागा। अच्छा। गजबन गोरी के करे? आलू सोलूं। अरे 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 बापड़ी, मेरी गजबन गोरी हपेली आई जनो केड़ी ऐस करती। एने में लाण काम कर कर आधी रही है। मेरी लुगाई आज 10 दिन होया है मने तळे, जो छोरी ने लेन आओ, जो छोरी ने लेन आओ, माथे आई दियाळी। एन मेरी छोरी पोणे का की लाडकी घणी बात ही छोड़ो। हमें जो पोणे ने थोरो नोरो करो मेलो मोटी दा, एक दिन तो मेलो, दियाळी आई है माथे। 1 घंटो होयो ते अजी तक आलू ही को सोल्या, लसण किना सोली है? एड़ी कितू ही लेन आयो पुरको ठा नी, अड़क्यो ग्वार वेड़ी। ए खेमा बाबा, मेरी लाडकी बेटी ने आ नींबे जी घराली गाळों काढे। किते मेरी छोरी ने मैं दीनी है दरड़े मो, ए रोम, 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 रोम। हुणो कनी, आलू री सब्जी थे रोंदन खा लियो, नन मेरे दो लसण का गोंटिया है, ओने सोलन मेरे चटणी बणा दियो, आलू मेरो पेट दुखे। ए धूड़ा बाबा, मेरी छोरी ने नींबू जी बदलावे। एड़ा दिन देखे हूँ पहला हूँ मरियो गयो कोनी। नींबा, तेरे कर्म में पड़े तुम्बा। तू मेरी गजबन गोरी ने बतलावे। तू इंगे जेठ लागे बेशरमान, भळे के चटणी बणाओ। लसण भावे बापड़े ने। हमें जो ही मेरा छोरी का जोक। हमें आज जू पोणे ने कूं 10 दिन छोरी ने दियाळी की ढोणी मेलो। अच्छा। 10 दिन को कह 3-4 महीना पाछी को मेलूं, बसे उन ठा पड़। बेटा झीमली, तू होतरी है? अरे, मेरे पापा आए रा। हाँ पापा, हूँ तो होतरी हूँ, पर के करूँ, मने मेरे हारिया दुख घणो दे। हाँ बेटा, वो तो मने ठा है। हमें हूँ तने ले जाण आयो दियाळी को, जो तू ढोणी हाल जा। तने 4 महीनों पासी मेलूं, तेरी माँ तने बुलाई है घणी न घणी। हाकड़ा हाकड़ा ढींगलो बेड़ा नी ठोड़ आन बे गया। माँ बुलाई है, मेरे के पीर कोन, हूँ के पीर जा जाणू कोनी, हम के दियाळी हूँ आप पीर जाऊँ, पहल के आगी। अरे, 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 ये दुनिया में केड़ा केड़ा मिनख है, आए गए की कोई कदर ही कोनी, ढोणी पग दीनो ढींगलो हो जो। अरे, मेरे गजबन गोरी रा पापा आया रा, यानी कि मारा होसरो जी। पगे लागूं। खुशी रहो। खुशी तो हूँ जिन्ना रह हूँ, जिन्ना थे थोरी बेटी ने पीर ले जो। सुनो पापा, ए आए रा, ओने पूछो, ए मने दुख घणो दे, ओंगे भाई ने न भाभी ने हिका हिका न मने गाळों कढावे। गजबन गोरी, क्यों कूड़ बोले तू? हुणो ससुर जी, हूँ इने कई दुख को दूं नी। आ आप दुख दे, भूंडो घणो अंके जाल उपाड़ोड़ी है इंगे। ओहो, आ तो भूतणी ही जको दुख दे। मैं तो मोटो दुख कोई कियो के थोने दगाड़ दी। दे कोणे थोने? ओके, हूँ थोड़ो हेड लारे के गयो न पुरकाळ हो और अटे आप रोन बे गयो। ई डोकरे रा कई काम नी, एक नंबर को निकमो है, न हमें आयो है पक्को आप वाली सोरी ने दियाळी री ले जावण हारू। मन जावण। पुरखा, आ तगेरी तेरे हाँ और धके मेल दी नीर मो घीन रोटी सूर दे जो के जीम ले। इयो बड़ा के करे तो ठीक रो को बारे कनी लान किना तो धके मेल दियो, अरे कोई पाडो है कोनी जो के मैं कुतर ना गई। कोई छोटे मोटे कहीं है ही कोनी। राम राम हगा, राम राम। हूँ हाथ धो थोर हागी लोटो भरन पानी लेना हूँ। बोमा जी, थे ये टावर सीएम बेन तई करो, टावर बो टाबरो कन के करो? आयो, आयो, आयो। बो, बो, हेटा बो। ए रे, रे, रे। बोमा जी, लो पानी पियो, काळजो ठाडो करो। पोणी तो थोंली हगी, हमके घणो ही पायो, महीना चार होया, हर रोज दुख दे। के जो भी छोरी जीमली न लाओ, जो भी छोरी जीमली न लेन आओ। जना आज थोने ही थोरो करूं, थे भी थोंले छोटूड़े भाई पुरखे जी ने हमजाओ, जको दाएक दिन छोरी मेले बेटे, जको मने कईं नसो होवे। पुरखा, तू हुणे, तेरो होरो किता दुखी है। भाई साहब, हूँ दुखी हूँ, दुनिया में दूजो कोणी दुखी कोनी, होरो तो करे फेंडा। तू अटके जाके मेरो में जान मो सब्जी बणाओ कनी। एने आलू कुण लेन जाई, के नो की बीर मो उंगलियों। ए खेमा बाबा, पोणे मेरे छोरी के थाप ठोक ली। ए भगवान, हूँ के ते खाडे में देन मरियो मेरी छोरी। होरो जी, घणा नाटक करो मती। थारी बेटी ने जड़े तक हूँ कनफड़ में नी ठोकूं, जड़े तक इने कोई बात समझ में को आवे नी। हजार बात की एक बात, हूँ मेरे छोरी ने ले जूं, आज की आज ले जूं। यो मेरे छोरी ने पोणो ठोके, मैं नी देखीजे। रोनी करो, आज की आज रोनी करो। हाँ तो ले जियो कनी, हूँ आप थारी बेटी हूँ, आड़ोड़ो बैठो हूँ, मेरे धकी देण घणी है, रोंदी राब को काट देनी मने। इयो कीकर ले जियो, पोल पड़ी है क्या? माथे दियाली को नुओ दिन आवे, मने पूरे घर की साफ सफाई करा दे, एन बस 2 दिनों बाद जाई परी। हगी जी, दियाली की साफ सफाई हूँ करा दूं, पण मेरी बेटी ने मेलो ढोणी। हुणे कनी ये। हाँ। हमें डोकरो ठीक आडी में आयो है। डोकरे ने, डोकरे आली बेटी ने के फटाफट पूरे घर की सफाई कर दे, पसे भलो ही लेन जे, हमने के करना? हाँ, ठीक है। ठीक है। और तो अपन एक कम खपणो पड़ी। हाँ, हूँ कूं जा डोकरे ने, थे ती अगर री आवे थाने, थी मेणो दो सफाई कर दो घर की, जो परा। हे भगवान, केड़ो अत्याचार है। कईं अत्याचार कोनी। दियाली की सफाई करा दो थे न थारी बेटी, पसे फटाफट पकड़ो बस ये तू। होई जा। ले बेटी जीमली आ री, झाड़ू न बो साजड़ियो लिया जको कचरो काढो मऊ, अपने उम्र में आई लिखोड़ी है दूजो करूं के। भाई साहब, इधर जो। अरे पुरखा, हूँ गयो छूं फटाका लावण ने, पोरी मोड़ो घणो गयो, फटाका पूरा हो गया, पसे आपो बैठा बैठा जाके आन आड़ोसी पाड़ोसी हैंग फटाका फोड़ फोड़ तो अपन री बाळे, तने ठा कोनी। हाँ भाई साहब, पोर आला दिन मने हैंग याद है, पोर आला दिन थे मने याद मती बनाओ। थे मेरे पूरा 20 रॉकेट लेन आइयो। क्यों रे पुरखा, पूरे 20 रॉकेट ने के करी रे? अरे भाई साहब, थोने तो ठा ई है, वो खेतियो मरियो, मेरी ऊंधी जगह हगपण करा परो न, पूरा 20 रॉकेट लाओ, बी में 20 रा 20 हूँ छोड़ूं, बी ढोणियों में बीरा आंगणे में जान करी ठूड़ भड़ी, ठूड़ भड़ी। हुआ, हुआ, 20 रॉकेट की कईं जरूरत कोनी। मोटूड़ो बम आवे ने एक, वो तू तूड़ी लगा परो नी फेंकी, बी आंगणे में जान फूट इन वो पटी मो तड़ दे। भोमला, भोमला, तेरा करम कड़ा फूटूड़ा है, हैं? तू आयो है ते बेटी ने ले जाने ने, तू भोगी ना है तो दरवाजा आसा करे। मरो रे कदी जड़काया ही। ए पुरखे बू, तेरे पापा ने के, वो दरवाजो हावळ आसो करे, बींगे अदाई घणी लागूड़ी है, नी तो हूँ तने पीर नी जावण दूंला। पापा, ए हाको घणो करे, थे दरवाजो हावळ साफ करो नी। पुरखा जी राम राम। राम राम। कीकर आई री फफूंद? आयो तो मैं पुरखा, के बताऊं तने। हाँ, नी बताओ तो कईं कोनी, ढोणी जा। ढोणी जावण को आयो पुरखा। तो कीकर आयो, बताओ का नी? बताऊं हमें तने के मेरे अन मेरी लुगाई की होगी हाकली लड़ाई। लड़ाई हो परी न बा गी परी पीर। पीर गी न हूँ होयो हगड़ो राजी। बस घंटा दो एक लागी हगड़ी भूख। बसे यो मन ठा पड़े, मन तो रोटी बनाणी आवे कोनी। तने रोटी नी बनाणी आवे तो हूँ के करूँ? थाने कईं नी करणो, थारे घरे रोटी बणे, जने मन जिमा दियो। अच्छा। मेरे होरो आयड़ा घर की सफाई करे, बे पस जाई आपरी बेटी ने ले, पस हूँ तने जिमा देऊँ। बनड़ी हूँ लायो फटाका थारे सोड़ण के लिए, बनड़ी जच्चे बिताई सोड़, फटाका घटणा नी सहीजे। ओ कीकर आयो आज हाकला हाकला अठे पुरखे कन बैठो है। भाई साहब, वो भूख मरतो आयो है। ईरा लखण तो हूँ बाजार जायो जने मैं देख लिया है, धणी लुगाई दोई लड़े, मैं जोण्यो मको आ री जन पीर जाती रही, लारे भूख ही मारी। ईरी बात तू सोड़ो, भूख मरतो ही रहे, वो तो होरो कटे, साफ सफाई करे के बटू गया परा पछे। भाई साहब, मोड़ होरो ऊबा बी कमरे में सफाई करे, दूजो हैंग सफाई होगी, एक ढाली की बाकी रही है। हाँ, ठीक है, हूँ आ फटाका वाली थैली मो मेलूं, एन थोंलो होरो, थोंली घराली दोई अटू रवाना होए जणो ध्यान राखी कटे आ फटाका वाली थैली ले जेला, पूरा 15,000 का फटाका लेन आयो हूँ। भाई साहब, रोटी कना री खाए, भूख एड़ी लागी है। यहाँ पटके पछे पांच पकवान जीमूं, बेनी जणो जिमा देऊं। तो कई करा? ए घोड़ा, ओ के होयो, मैं थोड़ी यो ऊपर झड़कायो, मकान है जियो पड़ गयो माथे पौड़ा हो। मर गयो। अरे के होयो? अरे के होयो? अरे के होयो? मेरे घर में दबीड़ बाजियो, हूँ होश करूँ, तू कयो रे होश करणियो? होश पड़े मरे, रोटी कना री है कि लियाओ। होणो कनी यो, मो दबीड़ो केड़ो बाज्यो? अरे मेरे पापा साफ सफाई करया, सत माथे पड़ गई। ओए माँ। हुण पुरखा, अठे आ। हाँ भाई साहब, आऊं। ओ भाई साहब, वा रोटी कना री कांई? मेरे तो अठे घर जुड़ गयो, तने रोटी भावे है। मेरे एक ही हो रो है, मर जाता तो हूँ की में मुंडो घालतो। हाँ भाई साहब, के हुयो? हुण पुरखा। हाँ। तेरे होरे ने तेरी लुगाई ने अठो रवाना कर दे। क्यों? ओ डोकरो गयो बी जूनिये, बी बरो आपो जो कमरो आसो नी कर्यो, बी में जा परो न गुदो कर्यो, बस छत हेठी पड़ गई। जे डोकरो मर जातो नीचे दबन तो बारियो आपने बाणो पड़तो। सेगो जा। मेल दूं हमें? हाँ, हाँ, सेगो जा, मेल दे, बोने मेरे कन फटाका वाला रिपिया कोनी, नीठ कर दो, हूँ 15,000 का फटाका लायो हूँ ने, वो देण करी मेरे बीने सेगो रवानो कर जा। अरे भूखा जाई हकरो को लागे नी। अरे जावण दे कनी, जीवता था यार। हुणो होरा जी, थोरे धके थोरो करूं, हाथा जोड़ी है, थे न थोरी बेटी अठू रवाना होज्यो, थे हमें बी कमरे नीचे दब परान मर जाता तो मोने जेल हो जाती। ठीक है पोणा, सेवट आ सत पड़ी न थोने अकल आई, पहला मेल देता था सत पड़ती कोन। हमें ठीक है, हूँ छोरी लेन जूं। ए रो मैया। अरे हेमा जी, बो फटाको मैं को छोड़्यो नी, थोरे सोनड़ी बळी बा मैं देखी जाळो निकले ही, बो फटाको बीजो ही किण छोड़्यो होई। मेरे तो टाबर इता हेणा है के फटाको देखते ही नाजिए, तुळी दे कोनी फटाके रे, यूं ही बे राजी हो जिए हकीकत में। अरे, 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 माने कोनी। के हुयो? अरे पुरखा। हाँ। हेमे जी रो फोन आयो, हेमो जी के मेरे सोनड़ी किणी बाळ दी, थोरे सोरो के फटाको छोड़ मेरे फेंक दियो। हेमो जी तो कणाई न कणाई करता ही रहे, कहीं न कहीं। जोई लो। तू कन आयो रे? भाई साहब, थे बे दाण फटाका फोड़्या जिन आन ऊबो रह्यो। ठीक कर्यो आयो तो ना, आज कयो पियो। गिंद घणी आवे, हागड़ा हागड़ा गुड्डी जन आयो रो। भाई साहब, हूँ ले तो इंग्लिश हो, पर मेरे कन 10 रुपया कम पड़ गया, जिन बस देसी लियो रो, बीम थोड़ी थोड़ी खुशबू आवे। अरे आ खुशबू को आवे नी ना, गिंद आवे, टोटी गिंदे जो गिंदे, तू एड़ो क्यों पिए यार, कद मिनखपणी। ओ पुरखा भूंडो लगाए बिनो आपने नहीं छोड़े। अच्छा। मन भलो ही भाई साहब एक की जगह दो गाल काट दो, पर इन दारू की बेइज्जती हूँ नहीं सहन करूँ। ठीकरो आयो है दारू रो बेनो ही पिण, ईरी गुद्दी थे मने झलाओ कोनी जको हमार हूँ उतार दूं अठे हैं। पुरखा घणा लपालप मत कर, 9 दिन माथे हूँ मुकदमो कर आऊंला तो 7 दिन जमानत कोला नासा सही तो लगुड़ी तन ठा कोन। अरे तेरे हारू ही निकमी बैठी है पुलिस बठे, हैं? उलिया तो भाई साहब, उलिया तो दारू पीन आयो ने अठे बने। हुआ, हुआ, हुआ। थे इने भले ही ठोको कि तो इने 50 रुपया देणा पड़ी, यूं यो जेला कोनी। अरे रिपिया रो सवाल कोनी, रिपिया इने 50 री जगह 100 दे काढो, लेकिन ओ रिपिया ले जा परो ठेके माथे जान, सोराए माथे आन तक दिना दिन, तक दिना दिन करन ढूक जाई, मोरी बेइज्जती करा देई। पुरखा ते लाख रुपयों री बात करी है, ओ आदमी एड़ो है कि जनत नहीं चौराहे माथे पी परो ना परो गलियों में पड़ जाए। एक दिन तो नाले में पड़्यो यार, बट कोई दो जणा मिनख उठा परा लेन आया, ढोणी देके नोक गया, एन किना किना बत बत हड़को माथे हो जी यार, ईरो के करो वो की। हुआ। चलो मार दिया। हाँ, ठीक है। थे मेरे घणा ही पकोण किया, हमें 100 रुपया दोरा, हूँ खोटी हूँ, हूँ जूं। जाको के सेका दो, धंधार आदमी हूँ, खोटी हूँ।